सारे दर्शकां नै प्रियंका कोहाड़ की राम राम। और आज पहुंच रहे हैं गांव कागसर में, जो कि हिसार जिले का। और आप देखोगे कि जो सोनिया धून है, वा आड़ै पहुंच रही है, गांव के लोग भी इकट्ठे हो रहे हैं। तो आज आड़ै पहुंचने का के कारण है, सारे गांव वाले इकट्ठे हो रहे हैं, तो वो भी पूछेंगे कि क्या कारण है। राम राम जी। राम राम। तो आज दादा ताऊ सारे इकट्ठे हो रहे हैं और आप भी इनके बीच में पहुंच रहे हो, तो क्या कारण है? कारण एक ही है, जो ये हमारी परंपराएं, जो संस्कृति खराब होने लग रही है, हमने एक मुहिम ठाई है कि हम गांव गांव, हर घर में, गांव में जाके एक जागृति अभियान चलाना चाहवां हां कि जो ये बच्चे आजकल गांव की गांव में एक दूसरे से शादी कर लेते हैं, गुआंढ में कर लेते हैं, गोत्र में कर लेते हैं, ये नहीं होना चाहिए। और यही बात करने के लिए मैं गांव गांव जा रही हूँ, इसी समर्थन के लिए जा रही हूँ। सोनिया जी, कितने दिन से शुरुआत करी आपने इस चीज की? ये 1 नवंबर को हमने शुरू किया था। इसकी पहली पंचायत नारनौंद में 1 नवंबर को हुई थी, जिसमें हरियाणा की लगभग 80 खापें आई थी, जिन्होंने मेरा खुल के समर्थन किया था और सबने बोला था कि बेटी, तू यह लड़ाई शुरू कर। और अब हमने कल से ही यहाँ गांव गांव जाना शुरू करा है। संस्कृति बचाओ और हरियाणा बचाओ। जी। अच्छा सोनिया जी, ये बताओ कि 2024 में इलेक्शन है, आपने भी पता है, तो आपने ये चीज पहले क्यों ना उठाई, अभी क्यों उठाई है 2000 इलेक्शन से? मैडम, अगर आपकी नॉलेज के लिए मैं बता दूं, मेरे बारे में बता दूं, मैंने पहले भी ऐसी आवाज़ें ठाई हैं। संदीप सिंह के खिलाफ अगर किसी ने सबसे लंबा आंदोलन लड़ा है तो वो मन्ने लड़ा है। वही संदीप सिंह, वो छेड़छाड़ मंत्री संदीप सिंह, जिसने एक बेटी के साथ दुष्कर्म करने की कोशिश करी थी, बंद कमरे में उसके कपड़े फाड़े थे, उसके साथ हाथापाई करी थी, उसके लिए अगर सबसे लंबा किसी ने आंदोलन लड़ा है तो वो मैंने लड़ा है। पहलवानों के लिए अगर सबसे पहली लाइन में कोई खड़ा था, रोड से कोई गिरफ्तार होया था तो वो मैं हुई थी। लगभग 1 घंटे की झड़प हुई थी मेरी पुलिस के साथ, तब जाके मैं गिरफ्तार हुई थी। मेरे साथ हाथापाई भी हुई थी, मैन हैंडलिंग भी हुई थी, मारपीट भी हुई थी। और किसान आंदोलन में जो मेरी सक्रियता मैं निभा सकती थी, ज़्यादा से ज़्यादा निभाई। मैं कभी भी समाज से हटी नहीं और इसका 2024 से कोई लेना देना नहीं है। ठीक, चाय पाणी के मेरे 10, 15, 20 कार्यक्रम गाम गेल हुए थे, मैं कोई ऐसी बात नहीं थी कि मुझे राजनीति के लिए ये करना पड़े। ये मैंने मेरे समाज के लिए करी है। राजनीति ठीक चल रही है, राजनीति। और एक बात बताऊं, इबे 2024 आया नहीं है, एक साल है इलेक्शन में, लगभग 11 महीने हैं, 10 से 11 महीने हैं इलेक्शन होने में हरियाणा में। उस दिन एक महीना वोट मांगूंगी, उस दिन राजनीति करूंगी। अभी मेरे पास 8, 9 से 10 महीने हैं जो मैं समाज के लिए देना चाहती हूँ। और पहले भी, जिस दिन से मैं हरियाणा में आई हूँ, उस दिन से लेके आज तक आप मेरी हिस्ट्री उठा के देख सकते हैं, मैं कभी भी चुप नहीं बैठी। सोनिया जी, देखो, जो आप मुद्दा उठा रही हो अभी कि मतलब वो एक ही गांव में, एक ही गोत्र में शादी नहीं होनी चाहिए, ये चीजें तो काफी सालों से चलती आ रही है। क्या है जी, ये काफ़ी सालों से चली हैं, लेकिन ये हमेशा खापों ने ये आवाज़ उठाई है, किसी भी नेता ने आवाज़ नहीं उठाई है। और ये जो खापें हैं, ये बेचारी बदनाम कर दी गई कि सरकारों ने, अलग-अलग सरकारों ने, अलग-अलग नेताओं ने ये बोल दिया, या बहुत सारे एनजीओज ने प्रोपेगेंडा चला दिया कि ये तो, क्या बोलते हैं, वो करती हैं, मारती हैं, लोगों को मारती हैं, ऑनर किलिंग करती हैं। लेकिन मैं एक बात कहना चाहती हूँ भई, खापों को या पंचायतों को ऑनर किलिंग क्यों करनी पड़ेगी? वो नहीं करती हैं। अक्सर ये मामले या तो माँ बाप खुद करते हैं, या भाई करता है अपनी इज्जत के लिए, या कोई चाचा ताऊ करता है। खापें या पंचायतें ऐसी चीज़ें नहीं करती। खापें और पंचायतें तो बचाव में उतरती हैं। लेकिन कुछ लोगों को ये पता था कि अगर इन खापों का और पंचायतों का अस्तित्व बचा रहा तो समाज को जवाब देना पड़ेगा। कुछ नेताओं को पता था, इसलिए उन्होंने इस मामले में इन खापों को बदनाम कर दिया और कभी भी कानून नहीं बनाया। देखो सोनिया जी, आप गांव में जा रहे हो, हर एक गांव में जाके दौरा कर रहे हो, तो कितना समर्थन मिल रहा है? पूरा पूरा समर्थन मिल रहा है। हर उस घर से समर्थन मिल रहा है जिस घर में बेटा है, बेटी है, और खासकर जिस घर में बेटी है। जिस माँ बाप का बेटी है या जिस भाई का बाहण है या किसी की बुआ है या किसी की भतीजी है, हर घर से मुझे समर्थन मिल रहा है। ये वो बात है जो हर माँ बाप का मन की बात है, हर दादा दादी का मन की बात है, हर भाई की भाभी के मन की बात है। कौन माँ बाप ऐसा होगा जो ये बात चाहता है? लेकिन बुरा मुझे ये लगता है कि किसी भी नेता ने आज तक इस टॉपिक पे बात ही नहीं करी और इस टॉपिक को टॉपिक ही नहीं बनने दिया। लेकिन आप ये देखो, इतने माड़े काम हो रहे हैं, आप भी इसी इलाके से आते हो या ये हरियाणा से ही आते हो, अपने समाज में अगर किसी घर का बच्चा ऐसा कदम उठा लेता है तो आप बता दो, गाम राम में मुंह दिखाने लायक, समाज में मुंह दिखाने लायक वो माँ बाप नहीं बचता। देखो सोनिया जी, जैसे मतलब आप आ रहे हो यहाँ पे, दादा ताऊ सारे इकट्ठे हो रहे हैं, क्योंकि देखो दादा ताऊ तो इस चीज़ से सहमत है, हमने भी कदे ते सुनते आए हैं कि दादा ताऊ इस चीज़ ने कदे भी राजी नहीं होंगे कि एक गांव में शादी है, एक गोत्र में शादी। लेकिन युवाओं के बारे में क्या है? आप किसी भी युवा से बात करो, भाई, कोए एक ए माड़ा बाळक होगा 100 में जो या इसी माड़ी बात नै सपोर्ट करता होगा, लेकिन कोई भी युवा जिसके घर में बाहण है या जिसके घर में बेटी पैदा होवै है, कोई युवा नहीं चाहता कि उसकी बाहण इसा कदम ठा ले जी। युवा वो 18 साल का हो, 20 साल का हो या 22 साल का, इसको हम युवा में कंसीडर करते हैं। 30 साल तक बच्चा युवा रहता है या 35 साल तक। कोई भाई अपनी बाहण नै इस तरीके से नहीं देखना चाहता। लेकिन मैं या बात भी कहूँगी भाई, जिस तरीके से आप अपनी बाहण को नहीं देखना चाहते, कोई और भी अपनी बाहण को इस तरीके से नहीं देखना चाहता। तो उस चीज़ की इज्जत करो। समाज में जो यो भाईचारा है, इसनै बनाए रखो। देखो सोनिया जी, बात कहूंगी कड़वी है लेकिन सच भी है। अपनी बाहण नै तो न्यू सोचेंगे कि म्हारी तो इज्जत सेती चली जा, लेकिन अगले की बाहण नै भजा के ले आवेंगे, तो या बात कितनी सही है? बिल्कुल ठीक बात है। मैंने इब्बी भी कही थी, जब मैंने अपनी बात रखी थी, मैंने साफ साफ कही थी, भाई अपनी बाहण के अलावा, अपना खून जो माँ जाई बाहण है, उसके अलावा तो चाचा ताऊ की भी आजकल बाहण लागणा बंद होगी, वा भी जी गवाहां पे, छोरी गवाहां पे। तो जब तक रिश्ता नै समझाएंगे नहीं, तो वो रिश्ते समझ में नहीं आवेंगे। और मेरे जैसे लोग जो समाज में काम करते हैं, या हम लोग जो समाज में एक तरीके की अगुवाई करते हैं किसी भी तरीके से, हमें ये बात आके करनी पड़ेगी। और मैं तो कहती हूँ हर नेता ये बात करे, क्योंकि जब तक हम समाज की बात नहीं करेंगे, तब तक समाज में सुधार नहीं हो सकता। देखो सोनिया जी, आज आप समाज में हो और लोगों से मिल भी रहे हो, तो आपका ही समर्थन कर रहे हैं, लेकिन आने वाले 2024 में जब आप इनके साथ हो तो ये भी आपके साथ होंगे, ये दिखती बातें हैं। तो मतलब ये तो नहीं होगा कि कल को जब आप नेता बन जाओगे तो फिर इनको भूल जाओगे? मैं पिछले 12 साल से राजनीति में हूँ, आज नहीं आई हूँ। दिल्ली की सेंटर की राजनीति में हूँ मैं। मैं एक पार्टी के बहुत बहुत सीनियर पोस्ट पे बैठी हुई हूँ, एक पार्टी की स्टूडेंट की राष्ट्रीय अध्यक्ष हूँ और उसी पार्टी की मैं सेंट्रल ऑफिस जिसको बोलते हैं, जो केंद्रीय कार्यालय होता है, उस पूरे की इंचार्ज भी हूँ। इससे ज़्यादा राजनीतिक कद संगठन में किसी का नहीं बढ़ सकता जितना मेरा इस उम्र में बढ़ा हुआ है। तो मुझे नहीं लगता है कि मैं इतनी सीनियर राजनीति करके अगर मेरे समाज में आई हूँ तो इन लोगों को आंखें दिखाने के लिए नहीं आई हूँ। और आपके माध्यम से बताऊँ, मेरी उम्र 30-32 साल की है। मुझे भगवान ने और ज़्यादा नहीं तो 20 एक, 30 एक साल और दे रखे हैं, लगभग छः इलेक्शन और लड़ने हैं मैंने मेरे जीवन के। तो मैं एक इलेक्शन लड़ के इन्हें आँख नहीं दिखा सकती, क्योंकि मैंने छठा इलेक्शन नहीं है ये मेरा, ये मेरे जीवन का पहला इलेक्शन होगा। अगर आप राजनीति की बात कर रहे हो तो मैं मेरे गांव रांव और समाज में रहने के लिए आई हूँ। और लड़की होने के नाते से मैं समाज की ज़्यादा इज्जत करती हूँ, क्योंकि लड़का तो फिर भी आंखें दिखा सकता है, लड़की कभी समाज को आंखें नहीं दिखाती। देखो, आपने कहा था कि मैंने पहले सोच्या कि मतलब उठाऊंगी तो मन्ने न्यू कहेंगे, अक भई तन्ने के ठेका ठा रखा समाज का, तो अब नहीं कहते ठेका ठा रखा है छोरी तन्ने? ईब नहीं कहते। अच्छा। ईब नहीं कहते। एक आधा कहवै है जो माड़ी मानसिकता का है कि इसने क्यों ठेका ठा रखा है, जो जिस आदमी नै बाहण बेटी की इज्जत नजर नहीं आती, एक आधा ए कहवै, लेकिन मेरे मन्नै उसका ठेका भी नहीं है। जब मेरा बाकी भाई 100 में तै मेरे 90, मेरे चाचे ताऊ दादे मेरे गेल्लै खड़े हैं, मन्नै उन 10 का ठेका भी नहीं ठा रख्या। और न्यू वोट कटते हों तो 100 बार कटें, मैं तो समाज की बात करूँगी। तो मतलब आज के युवाओं को क्या संदेश देना चाहोगे? एक ही संदेश है भाई, जिसी की बाहण थारी है, जिस पे बुरी नजर राखो, वा भी किसे की बाहण है। बाहण बेटी की इज्जत नै राखै, जो भाईचारा, जो हरियाणवी संस्कृति अपनी है, वा भाईचारा पे है। एक दूसरे का सुख दुख नै देख के, एक दूसरे की बाहण बेटी की इज्जत नै देख के चालो। नहीं है, जे आप अपने माँ बाप से ही 18-20 साल में प्यार नहीं कर सके, तो आप उस लड़की पहले मिला है। कि अगर आप इस तरीके का कोई माड़ा काम कर देते हो, अपने आप के, आपके माँ बाप जिन्होंने आपको पैदा करया, जिनने आपने तो अपना कोख खुआई है, उसने के बीतेगी, सोच के कोई भी कदम ठाइयो। राम राम। तो आप क्या कहना चाहोगे इसके बारे में, जो सोनिया बहुत बढ़िया कदम है ये, बहुत बढ़िया। समाज में इससे भाईचारा बिल्कुल ख़त्म हो चुका है जी। ये अगर बुराइयां बंद नहीं हुई तो बहुत ख़त्म हो जाएगा ये। इसलिए इसके हम सभी इस बेटिया के साथ। तो ताऊ, आप इस चीज से सहमत हो? बिल्कुल सहमत हूँ। सहमत हो? सहमत, सहमत। सहमत हाँ। बहुत बढ़िया। बेबे, पहले भाईचारा जमा खत्म हो गया। बाहण नै बाहण नहीं कहंदे, ताई नै ताई कोनी कहंदे, बू कोनी कहंदे। इब तो एक तो अंकल है, एक आंटी चेहरे पड़ी, उसका नून बराबर तो ताऊ लागे, चाचा लागे है। इब बेबे नै बहुत बढ़िया पहल करी है। इब तो बेबे नै बेबे समझेंगे तो समाज रह जाएगा। बाबू नै बाबू समझेंगे तो वो समाज रह जाएगा, बाबू बेटा नै समझेगा तो भी समाज रहेगा। इस करके है नी, बहुत बढ़िया सौदा। देखो, इस चीज को लेकर देखो, इस उम्र में कितना कदम उठाया, इसका साथ हमें देना चाहिए। हमारा समाज चलेगा ना, तो हम इतना बोलना चाहें। बुराई ये कोनी और ये हाँ, बस। उठ रही होंगी तो छोटे बड़े जितने भी हमें साथ देंगे, तो जब इतना ही तो देखो, सारी चीजें आपके सामने हैं, तो आपका क्या कहना है कि मतलब एक गोत्र नहीं होनी चाहिए, युवा कितने सहमत है या बड़े बुजुर्ग कितने सहमत है, जरूर बताइयो कमेंट्स बॉक्स में। और तस्वीरां नै ज्यादा तै ज्यादा शेयर करियो और अपनी राय जरूर रखियो। फिर मिलेंगे, जय हिंद।